नमस्ते प्रणाम। हम गौतम गुलजार आप तमाम भोजपुरिया जहान के गोड़ छुके गोड़ लागतनी। है दोनों भैया लोग के आप लोग चिन्हत हो कब नमस्ते प्रणाम। हम गायक बनी जा दूसरा हमनी के बड़का भैया राहुल सिंह जी। नमस्ते प्रणाम। और हम गायक राहुल सिंह। हमनी के प्रोग्राम करके आवत रहनी है जा तो हमार फुआ के यहाँ आइल बनी जा, खाना वाना खैनी जा और भइल है को कि अपना फुआ संग वीडियो बनाई हम। तो फुआ अखिलेश भैया हाथ हिलाते अखिलेश भैया है, बहुत सपोर्ट मिलता है भैया से और हमनी के गाना हमेशा सुनत रहिला, भैया शेयर करत रहिला। अब पोस्टर बनौले बनी यहाँ के पोस्टर हमनी के दिले बनी छाप करके, बहुत सहयोग मिलेला। तो हम फुआ के यहाँ अपना आइल बनी। और फुआ ये बतावा कि तोहार भतीजा गावता तो कैसन मने का लागता कि कामयाब होई चाहे मने हमनी के घर कई धरोहर हुए तो कितना मने खुशी होता है। ठीक न खुशी बा, हमरा के खुशी बा, बच्चा हमार गायक बन जा बढ़िया से, हमार बच्चा खूब बढ़िया से गायक बन जा खूब। गाना सुने लो हाँ हो सुनी न गाना तोहार कई दिन ले गाओ त न जा। फुआ ही हमारा गाना हमनी के सुने ली और इनके बहुत खुशी बाटे आज कि हमार भतीजा गावता और भैया लोग भी बहुत बढ़िया गाइला। आप लोग देखले हो कब जितना भी हमनी का वीडियो आवेला चाहे मंच करे नहीं हमनी का तो तीनों भाई साथ में करे नहीं जा और आगे कई गो गाना हमनी का लगातार आवत रहता और बनल भी बाटे। नवरात्रि में कई गो गाना छूटल बा, आप लोग जौना के प्यार दुलार दिल रहल बनी और हम फुआ के यहाँ बनी अपना और एगो भाई लगे वीडियो बनाई। ये एगो फैमिली बाटे या बहुत खुशी का माहौल बाटे। आप लोग बताइए कि वीडियो कैसा लागल है और आगे आशीर्वाद बनौले रहा।